अरे सरला, कुछ खाणे को ले आवे या चलूं मैं? लेट हो रहा हूँ भाई। पापा। अरे बेटे। अरे क्यों जल्दी कर रहे हो? कहाँ की रेल छूट रही है आपकी? अरे बेटे, वो रामपाल का छोरा आया था, कुछ काम है उसका, बाहर जाना उसके साथ। अच्छा, वो सब तो ठीक है, लेकिन देखना आपके कॉलर भी नहीं ठीक हो रहे, बाल भी ऐसे कर रखे हैं। नहीं पापा, रुको, मैं करती हूँ। सब ठीक है, यूं ही परेशान हो रही। अरे। अरे, अरे, मेरी बिटिया रानी क्या कर रही है? देख लो इसे, यूं कह रही मेरे बाल ठीक नहीं, मेरे कॉलर ठीक नहीं, बाहर जाना मुझे। ठीक ठाक कर रही है। ठीक है जी, लो आप गर्मा गर्म रोटी खाइए। अरे बेटे, कितना ध्यान रखती है मेरा, तेरे बाद कैसे होगा भाई? आजकल कुछ बाप बेटी में ज्यादा ही प्यार उमड़ रहा है, किसी की नजर ना लग जाए। अरे मेरी लाडली है ही इतनी अच्छी। सरला, ऐसा कर, लेट हो रहा मैं, खाणा वहीं जाके खा लूंगा। अच्छा रूपाली बेटे, तेरे लिए कुछ ल्याऊं? हाँ पापा, एक चिप्स और एक कोल्ड ड्रिंक की बोतल। ठीक है। लाओ, इसे तो मैं ही खा लेती हूँ। हाँ, मुझे भी भूख लगी है ना। अच्छा, यहाँ गुलछर्रे उड़ा रे। जबान संभाल के बात कर, हम एक दूसरे से प्यार करते हैं। प्यार? फिर लड़की को भगा के क्यों लाया? मैं भगा के नहीं लाया, हम दोनों अपनी मर्जी से आए यहाँ। हाँ सूरज, मुझे भगा के नहीं लाया, मैं अपनी मर्जी से आई हूँ। कसूर किसका है, किसका नहीं, वो फैसला पंचायत करेगी। चल गाम में। कसूर नहीं। शंकर भाई, छोड़ दे, मैं गाम में नहीं जाने का भाई। गाम में नहीं जाने का? तेरे तो साले फरिश्ते भी जागे। ओए, ठा ला आज लड़की को भी। छोड़ दे भाई। जल्दी। छोड़ दे रे, छोड़ दे। मारै ना मेरे बेटे को। मारै ना, मारै ना मेरे बेटे को। छोड़ दे रे, छोड़ दे। मारै ना मेरे बेटे को। छोड़ दे भाई। मैं तो 20 बार कहा, मखा इसकी गैल ना जा। जो म्हारी जात कानी कहीं कानी, तू एक नहीं सुनी। तुम म्हारे पे कितना भी जुल्म कर लो, हम बहुत आगे बढ़ गए और अब हम अपनी जान की परवाह नहीं करते। हम जीवेंगे, मरेंगे भी साथ। ओए, के देख रहा? मारे भी साले का। ओए, हट, हट, हट नहीं के। ओए, रुको रे। हाँ। इब यू सारा काम पंचायत के हाथ में। छोड़ दो रे इसे, छोड़ दो। लो जी, पकड़ो इसे। हाँ। चलो जी, लेके इसे लड़की को। सारा काम पंचायत का दिया। ओए, चलो रे, अपने घर को चलो। चल हीरा बेटे। है ना? मार गेरा लौंडा। हाँ भाई रखमू, बता कौन सी जरूरी बात करनी थी तुझे? प्रधान जी, या जो कल पंचायत होवेगी, अरे यो जो म्हारी गैल फजीता जुड़ रहा है, इस फजीते तै म्हारी जान बचवाओ। भाई जिब रखमू फजीते का काम करोगे तो फजीता तो जुड़ेगा। यू तो पहले देखना था तमें, एक बार फजीता भी होवेगा। इतना गंदा काम करया करें गांव राम में। प्रधान जी, शर्मिंदा तो भतेरा हूँ, पर जब हो गया तो इससे मुझे उम्मीद है कि आप म्हारी जान बचवा सको। फैसला तो पंचायत ही करेगी, पर मैं देखूंगा भाई, जिब तू आया तेरे लिए क्या कर सकूं मैं। प्रधान जी, यह पंचायत आपसे है। पंचायत तो आप नहीं हो, आप जो चाहोगे वो होगा। मैं बताया तो तुझे, जितना मेरे से होगा मैं करूँगा। ठीक है प्रधान जी, बहुत बहुत आपका धन्यवाद होगा। अच्छा, नमस्कार। ठीक है भाई। और पापा, आपको कैसा लग रहा है अभी? अभी बहुत अच्छा लग रहा है बेटे, आराम है। दवा लेने से भी आराम है और बाहर आके भी कुछ अच्छा लग रहा है। तो आओ फिर थोड़ा सा और घूमते हैं। हाँ ठीक है बेटे, थोड़ा और चलते हैं। रूपाली बेटे, कितना ध्यान रखती हो तुम मेरा। अरे कल तू पराए घर चली जाएगी तो कौन ध्यान रखेगा मेरा इतना? पापा, ऐसा नहीं कहते, मैं अभी कहीं नहीं जा रही आपको छोड़कर। अरे बेटे, जाना तो पड़ेगा ना, अब नहीं दो दिन बाद, दुनिया की रीत है ये। जब टाइम आएगा ना तब चली जाऊंगी, अभी कहीं नहीं जा रही मैं आपको छोड़कर। ठीक है बेटे। अच्छा ये बता, इस बार तेरे पेपर कैसे हुए? अरे पापा, एक नंबर, एकदम फर्स्ट क्लास। फर्स्ट डिवीजन आ जाएगी? आखिर बेटी किसकी है? आपकी। अब चलो पापा, घर चलो, लेट हो रहे हैं। अच्छा, और आपकी तबीयत भी ठीक नहीं है, आप थक जाओगे ज्यादा घूमोगे तो। ठीक है, चलो ना, चलो। चलो। हाँ भाई कल्लन, तू बोल, क्या कहना चाहवे? तो प्रधान जी, मैं तो यही चाहूँ, बालक है, गलती तो करी दी जो कर दी, जो बालक तै गलती होगी और सब तै गलती मान रहा है अब तो। कल्लन, बहुत आराम तै कह दिया, हाथ जोड़ के माफी मांग रहा हूँ। यो गाम है, इसकी परंपरा है कुछ, सजा मिलेगी सजा, वह है मौत। प्रधान जी, मैं तो आपसे यही चाहूंगा कि इस बालक को माफ कर दो, इसे मौत की सजा ना। मेरा तो अकेला बालक है। प्रधान जी, मौत की सजा ऐसे नहीं दी जाती। सजा देनी है ना, कोई ऐसी सजा दे दो और गांव की इज्जत भी बची रहे और इनकी जान भी बच जाए। बालक है, बालकों को समझाने वाली बात। सुन ली हमने थारी। इन घटनाओं ने सारा समाज घुटनों के बल कर दिया। रोज घटना होने लग रही। समाज को कहीं छोड़ेंगे, नहीं छोड़ेंगे, हमें जीना कि नहीं जीना। बात थारी सारी जायज है, हम सलाह करेंगे, ठीक है? देखो भाई, म्हारी दोनों की सलाह या हुई, कल्लन को और रकमू के परिवार को यू गांव छोड़ के जाना पड़ेगा। प्रधान जी, इन्हें गांव तै के ना तो तड़ी पार कर दो, जिस तरह इस गांव में कोई दोबारा ऐसी गलती ना कर सके। बहुत बढ़िया। देखो प्रधान जी, आगे ये बालक ही समाज को संभालेंगे। इब तो सीखेंगे तो संभालेंगे, नहीं तो नहीं संभालेंगे। प्रधान जी, इसमें सारी गलती मेरे लड़के की ना। इस लड़की ने मेरा लड़का इतना परेशान कर रखा था। मैं तो आपसे एक ही बात कहूँ, इसमें थोड़ा सा कुछ और सोच विचार कर लेते। सुन भाई रकमू, जितनी गलती उस लड़की की है ना, तेरे लड़के की दो गुणी गलती है। और पंचायत फैसला ले चुकी इस मामले का, और तमें गाम छोड़ के जाना पड़ेगा। चलो भाई। पंचायत का फैसला है यो। चौधरी साहब, कुछ तो ऐसा काम करो, पंचायत ने तो मेरे परिवार को गाम लिकाड़ा दे दिया। कहाँ जाऊं मैं, कहाँ लेऊं फिरूं इन्हें इब? रकमू, बेफिक्र रहो, कुछ नहीं होगा। पर तेरे छोरे ने जितनी बड़ी हिमाकत करी, उसका कुछ तो मिलेगा। और रही बात धर्म सिंह की, धर्म सिंह का राह बैठना चाह जरूर। सारा बीज धर्म सिंह का बोया हुआ है। ठीक कहो चौधरी साहब, प्रधान जी को तो मैं मना लेता। सारा बीज जो बोया ना, उन्होंने बोया यू सारा बीज। तू जानता नहीं, उस धर्मू ते तेरा म्हारा तो 36 का आंकड़ा है, 36 का। चौधरी साहब, वो चुनाव की चस लिकाड़ रहा म्हारे ते। और अब तो हमें आपका ही सहारा है। कहाँ जहाँ रिश्तेदारों ने भी हाथ ठा दिए। इब हमें कहीं भी रखो, इब हम आप जाने, हमें नहीं पता कुछ भी। बेफिक्र रहो, इतने मैं बैठा, कोई चिंता ना मानना। हाँ बेटा। हाँ जी भाई साहब। जा कस्बे वाले मकान की चाबी ल्या, अपने अंकल को दे। अभी लाया। आप रहोगे शहर में, कोई लखा नहीं सकता, इतने मैं बैठा हूँ। हीरा बेटा, ल्या चाबी। रकमू, या थाम चाबी, जाके साफ सफाई कर लिए और बेफिक्र होकर रहो। हाँ चौधरी साहब, एक हफ्ते का टाइम दिया अभी तो पंचायत ने। चल ठीक है रकमू, तू एक काम कर, ये कुछ पीसे हैं, ले ये धर ले, तू जागा ना। चौधरी साहब, यो एहसान के थारा उतरे मेरे। किसी बात कर रहा रखमू? अरे तू बालकपण का यार, तू दिक्कत में है, मैं काम ना हूँ, कोई बात है, इंसानियत है? बेफिक्र हो के जा, कोई दिक्कत नहीं आवे तो जा। ठीक है चौधरी साहब। जा आराम तै। हीरा बेटा। उस्ताद, लगता है इंतजार सर रिया जी सीधा। कोई बात नहीं, आज सारा इंतजार खत्म कर देंगे। आ। चाय पी लो। अरे, ये कहाँ दिख ना रहा? नाश्ता कर रहा हूँ तो। नाश्ता कर रहा है। पापा, लो, 300 रुपये दे दियो, किताब सिलानी थी एक बार। कैसी किताब? अरे, अब तो तेरे पेपर शुरू होने वाले। पेपरों के लिए ही चा। अच्छा, ले फिर, ले 500 का। ऐसा करिए, 200 रुपये का उसका बदलू के तमाकू दे चाहिए। ठीक है पापा, मैं चलूँ, नहीं तो बार हो जाएगी। ठीक है माँ। ठीक है, ध्यान से जाइए। सुनो के, वो रघु अर कल्लन का काठा हांडेंगे अपने जागतों को। उन्हें कुछ और सजा दुआ देते मैं का। तू भी बावली बात करे है अजय की माँ। ये मेरा काम थोड़ी है, ये तो प्रधान जी का काम है, पंचों का काम है। देखो जी, या तो बुरा ही है, पूरी जिंदगी तो उन्होंने गांव में काट दी, इब कहाँ हांडेंगे अपने ढोर पे ठाऊ ठाऊ वे। जैसा कर्म वैसी सजा। ठीक हो जी, गलती तो करी है जागतों ने, और सजा भुगतनी पड़ी माँ बापों को। ठीक है, करो कोई, भुगतना तो पूरे गाम को पड़े। हाय हाय मैडम, लंबे लंबे बाल, गोरे गोरे गाल, का बिजली गिराण का इरादा है आज? उस्ताद जी, तुम पर। भाई वाह। कौन हो तुम लोग और क्या बदतमीजी है ये? बकवास ना करे, हम तेरी तारीफ कर रहे, तारीफ। हमें तेरे ते प्यार होगा, एक ही नजर में लट्टू हो गए तेरे पे। के बात, कौन है और तेरे पीछे क्यों कर रहे? ये मेरे साथ जबरदस्ती करने की कोशिश कर रहे हैं। अकेली लौंडी पे मर्दानगी दिखा रहे, बुजदिलो। तू मुझे जानता नहीं लौंडे, मैं कौन हूँ? जानू, और बहुत बढ़िया ढाल जानू, नू ही कुछ नहीं बोल रहा। चल दफा हो, अपना रास्ता नाप। उस्ताद, मैं चला दे। नहीं, इसे फेर कदी देखेंगे, देख लेंगे तुझे। धन्यवाद आपका, अगर आज तुम नहीं आते तो पता नहीं क्या हो जाता आज मेरे साथ। ठीक है, ठीक है, अब तुम अपने घर जाओ। अरे सुनो तो सही। क्या हो गया? अब रिपोर्ट लिखवानी है क्या मेरे नाम की? हाँ, लिखवानी है, पर दिल चोरी की, जो पहली मुलाकात में हो गया। क्या कहा तुमने? ओ हेलो मिस्टर, तुम्हें जरा भी शर्म नहीं है कि तुम सुनसान रास्ते पर इस अकेली लड़की को छोड़कर जा रहे हो? अच्छा अच्छा, ठीक है, कोई बात नहीं। कौन से गांव से हो तुम? छोड़ देता हूँ। बस यहीं दो जगहों से हूँ। बैठो, छोड़ देता हूँ। हाँ वीरे, ठेके पे झगड़ा किस बात को लेके हुआ? पेमेंट? हाँ, अच्छा, एक मिनट, एक मिनट। ए शंकर, के बात है? मुंह क्यों उतर रहा? पूछो ना पिताजी, मूड बहुत खराब है। अरे बात तो बता, बात के है? अजी बात से होती, वो धर्म सिंह सा लौंडा आज फिर थ्रेट सी दे रहा था। अच्छा, इसका मतलब धर्म सिंह पने तै बाहर हो रहा। भाई साहब, लड़ाई किसी और चीज थी और ऐसे बीच में बड़ जायो धर्म सिंह सा लौंडा। और वो तो सुधर मनाओ भाई दा हाथ ना उठा, ना तर वहीं निचोड़ देते। पंगा ले रहा धर्म सिंह। पहले इस धर्म सिंह एंड कंपनी का ही राह बैठाना पड़ेगा। शंभू तै पंगा। हाँ पिताजी, आज तो बात और कुछ थी। अगर आगे तै वो बीच में आगा भी, साले को फाड़ दूंगा। तू चिंता ना मानने, इब दिमाग तै खेलेंगे, दिमाग तै। धर्म सिंह का तो राह सब बैठा दूंगा, सोच नहीं सकता धर्म सिंह। अरे रूपाली बेटा, आ गई? हाँ मम्मी। चल तू बैठ, मैं पानी लाती हूँ। नहीं, पानी रहने दो। क्या बात, आज मूड ऑफ लग रहा है? नहीं, कुछ नहीं। अरे रूपाली, कुछ न कुछ बात तो जरूर है आज। अरे कुछ नहीं हुआ मम्मी, बस दो तीन शराबी से थे, बेवजह मूड खराब। तू ठीक है? तुझे कुछ कहा तो नहीं उन्होंने? नहीं पापा, बस घूर के देख रहे थे। और वो गुंडे कौन थे जिनकी हिम्मत हुई तुझे छेड़ने की? अजी अब रहने भी दो, अब तो बात ही खत्म हो गई। बात कैसे खत्म होगी? आज इतनी हिम्मत की, कल कुछ और करेंगे। रूपाली बेटा, चल, तुझे भूख लगी होगी, कुछ खाने को देती हूँ। पापा, कुछ मत करो, आप शांत हो जाओ, मुझे कुछ नहीं होगा, छोड़ दो। चलो रूपाली बेटी, अंदर चलो। ठीक है पापा। कुछ तो सोचना ही पड़ेगा, किसकी इतनी हिम्मत हुई? अरे, ये तो वही है उस दिन वाला। अरे सुनो। हाँ कहो, अब क्या बात होगी? पहचाना मुझे? मैं तुम्हें क्यों पहचानूंगा? तुम कुछ अजीब सी बातें नहीं कर रहे? याद करो, तुमने मुझे उस दिन बचाया था पुलिया के पास। तो मैं क्या करूं? अब तो गुंडे नहीं है, जाओ आराम से अपने घर। अरे नहीं नहीं, बस मुझे तुम्हारी एक हेल्प चाहिए थी। जल्दी बोलो, मुझे घर जाना है, देर हो रही है। अरे वो मुझे एडमिशन फॉर्म चाहिए था बीकॉम फर्स्ट ईयर का, तो मैंने सोचा तुम इसी कॉलेज से हो, तो तुम्हारे साथ जाऊंगी तो आसानी होगी। हाँ तो जाओ और ले लो, मुझे क्यों परेशान कर रहे हो? अरे अरे रुको एक मिनट, तुम तो बड़े अकड़ू किस्म के इंसान हो। एक मिनट, अभी तुम कुछ देर बाद ये बोलोगी गांव की तरफ जा रहे हो तो मुझे भी छोड़ दो। मान ना मान, तू मेरा मेहमान। ओ हेलो मिस्टर, इसमें कौन सी बड़ी बात है? तुम अपने गांव की तरफ जा ही तो रहे हो, मुझे भी छोड़ देना, कौन से तुम्हारे टायर घिस जाएंगे? तू तो बड़ी अजीब किस्म की लड़की है, एहसान तो मानने तै गई, ऊपर तै रोब झाड़ रही। अरे नहीं नहीं, ऐसा नहीं है, आखिर पड़ोसी ही तो पड़ोसी के काम आते हैं। पड़ोसी? कैसे पड़ोसी? न तो मेरे गांव की, न तो मेरे पड़ोस की, खामखा सी रो रही। अरे आसपास के गांव वाले भी तो पड़ोसी होते हैं। चलो अब, चलो। बहुत बहुत शुक्रिया आपका। वैसे अपना नाम तो बता दो। क्यों बताऊं मैं तुझे अपना नाम? खामखा के दिमाग खराब। वैसे मेरा नाम रूपाली है। और मत बताओ, दो चार दिन में मैं खुद पता लगा लूंगी। हाँ, जा लगा लिए। रकमू, और बता, शहर में कोई दिक्कत तो ना है? रे चौधरी साहब, आपके रहते के दिक्कत हो सके है? चलो और बताओ, और के चल रहा? बाप के बताऊं, सब रिश्तेदारों ने फोन कर करके नाक में दम कर रख्या। बिल्कुल चिंता ना मानने, सब ठीक हो जाएगा। एक बात पता चली, सारे पंच नू कह रहे थे लड़के की कोई खता ना। फिर ये आग लगाई किसने? अरे चौधरी साहब, यू सारा ताना बुना उसका धर्म सिंह का करा हुआ है यू। उसने सारी बात जो चुनाव में जो हुई थी ना बहस, उसते थोड़ी सी होगी थी। जिब तै वो पूरा फूका बैठा। ठीक कह रहा तू, अपनी हार हजम नहीं हो रही उस पै। वो मेरे तै के, सारी बिरादरी तै खार खा रहा। अर चौधरी साहब, तम मेरी गैल रहियो, उसका इलाज तो मैं एक ना एक दिन करके छोड़ूंगा। रकमू, तू बेफिक्र रहो, हम अड़िके तेरी गैल हैं, अड़िके। और मैं तो बाट देख रहा मौके की, जिस दिन मौके पे आ जाएगा। चौधरी साहब, देखो, वो ऊपर वाला सब कुछ देख रहा, उसने हम कैसे बारा बाट करें? कोई बात नहीं, बेफिक्र रहो तू, किसी दिन आ सांझ को बैठ के बतलावांगे। अजी सुनो के, अजी मैं नू कहूँ थी जी, वो रूपाली के मामा का फोन आया था। इसमें क्या खास बात है? रोज ही फोन आए जा उनका तो। आज ऐसा क्या कह रहे थे? अजी फोन फान की वो बात ना है, वे नू कह रहे थे रूपाली के लिए कोई लड़का देखा उन्होंने। ब्याह तो करना ही है लड़की का, लड़का भी देखेंगे, शादी भी करेंगे, पर अभी उसकी पढ़ाई तो पूरी हो लेने दो। रिश्ता तो पढ़ते पढ़ते भी हो जावे। अरे भागवान, वे जमाने तो गए, अब तो चट मंगनी अर पट ब्याह है। देखो जी, ऐसे चोखे घरों के रिश्ते हैं ना, कदी कदी मिले करैं। बात तो तेरी ठीक है, पर मैं एक बात कहूँ था, इस बात का जिक्र अभी रूपाली के आगे ना करिए। ना जी ना, मैं ना करूँ उसके आगे जिक्र, और उसके तो वैसे भी पेपर आने वाले हो रहे हैं। ठीक है, जा अब तो कुछ खाने को ले आ, मुझे कुछ काम निपटाने बाहर जाना। ओ हेलो मिस्टर अजयवीर सिंह। आखिरकार तुमने मेरा नाम पता निकाल ही लिया। क्या करे यार, दिल का मामला ही कुछ ऐसा है। दिल का मामला? हाँ, वो कहावत है ना, जहाँ चाहा वहीं रहा। के कुछ दिल की बीमारी बीमारी है क्या तुझे? हाँ है। तुम करोगे क्या इलाज? हाँ, म्हारे गाम में एक हकीम है बहुत जोर का, इलाज भी फ्री में करेगा। कहो तो दूं पता? ओ हेलो मिस्टर, पता वता अपनी जेब में रख। हे भगवान, निपट लल्लू ही फंस गया। मेरे तो कुछ समझ ही नहीं आ रहा। तू कह रही के मुझे कुछ? कुछ नहीं लल्लू राम। और हाँ, एक काम करो, तुम भी एक साइकिल ले लो, क्योंकि कल मेरी साइकिल आ रही है और फिर हम दोनों साथ में चला करेंगे। मैं तो इस बाइक पे ही ठीक हूँ, कौन आवेगा तेरी गेल साइकिल पे? सारा दिमाग चाट के धर देगी। के कहा? दिमाग चाट के धर देगी? अब तो मैंने छोड़ दिया, अगली बार से नहीं छोड़ने की, ठीक है? बड़ी अजीब लड़की है, चित भी अपनी और पट भी अपनी। हाँ चौधरी साहब, रकमू बोल रहा। हाँ रकमू। गाम में आया था, सोचा फोन मिला लूं। तो आज तक की बात थी? ठीक है चौधरी साहब, इब ही आया मैं। आजा, बैठ के बतलावेंगे कुछ। हाँ, आजा। चौधरी साहब, राम राम। राम राम, राम राम। अरे राम राम तो तेरी दो दो ले लेंगे, पर आज गाम में कैसे? ऐसा गाम में भी नहीं आ जा सकते के चौधरी? गाम में भी आण जाण पे रोक टोक है के? अरे म्हारी ढब तै तू रोज आ रकम सिंह, म्हारी ढब तै भी कोई दिक्कत है के? पर गाम में कोई बुरा ना मान जा। बुरा मान जाओ 70 बर। गाम में तो तमने कढ़वाई दिया, और के म्हारी जान लोगे? अरे हम कौन है काढ़ने वाले अर बसाण वाले? ये तो गांव का पंचायत का फैसला था, सबे मानना पड़े। अरे चौधरी, मैं तो लड़के वाला था, कुछ तो रहम कर लेते। अरे इसमें मैं क्या कर सकूं? जैसे कर्म वैसी सजा। यू सब तेरा ही करया धरा है, मैं सब जानू। अरे मम्मी, आज क्या बना रही हो खाने में? हाँ बेटा, जो तू खाएगी वो मैं बना दूंगी। तो एक काम करो, मेरे लिए गोभी के पराठे बना दो, बड़ा मन कर रहा है खाने का। अच्छा, बनाती हूँ। अच्छा, एक बात बता, बड़ी हंस हंस के बातें कर रही थी, किससे कर रही थी? अरे कुछ नहीं मम्मी, दोस्त अजय का फोन था, उसी से बात कर रही थी। बेटा देख, आजकल का जमाना बहुत खराब है, किसी से भी ज्यादा बातचीत ठीक नहीं। मम्मी, ऐसी कोई बात नहीं है, अजय बहुत अच्छा लड़का है। बस बस बेटा, ज्यादा तारीफ के पुल मत बांध। ये बता, बात दोस्ती तक है या कुछ उससे आगे है? अरे मम्मी, अच्छा ये सब बातें छोड़ो, पापा नहीं आए अभी तक? कहाँ रह गए? बात हुई है आपके पापा से? बातों को ज्यादा घुमा मत, साफ साफ बता क्या बात है। अरे मम्मी, कुछ नहीं ना, छोड़ो आप। बड़ी चालाक हो गई है, क्या मैं कुछ समझती नहीं हूँ? चल एक काम कर, तेरे पापा को फोन लगा और पूछ वो कहाँ तक पहुँचे हैं। ठीक है, लगाती हूँ। हेलो, हाँ पापा, किधर रह गए? अरे, लगता है तेरे पापा आ गए हैं। हाँ, पापा ही है, खोल कर आती हूँ मैं। आ गए पापा? हाँ बेटे, आ गए। आज तो बड़ी देर कर दी आपने। अरे मेरे बेटे, आज बहुत देर लग गई, कई काम थे। चल, बंद कर दे। चलो पापा। चलो। आह। लाओ जी। आप पानी पियो, मैं चाय बना के लाती हूँ आपके लिए। नहीं सरला, चाय का कोई मन नहीं। आज कई बार पी ली, मुंह हाथ धो के सीधा खाना ही खाऊंगा। मेरे गोभी के पराठे। लो बेटे। पापा, क्या लेकर आए आप मेरे लिए? अरे बेटे, आपके लिए तो बहुत सामान लाया, खुश हो जाएगी देख के। आ गए चौधरी साहब। के बात, तू तो आधे घंटे में कह रहा था आने को, फिर 2.5-3 घंटे लगा दिए, कहाँ अटक गया था? अरे पूछे ना चौधरी साहब, दिमाग खराब हो गया। क्यों? रास्ते में वो धर्म सिंह टकरा गया। बस पूछे मत, मेरी तो बुद्धि ऐसी होगी अक बस के बताऊं चौधरी साहब। अच्छा। इस धर्म सिंह की तरड़ तो मैं एक दिन काढूंगा जरूर, चाहे हो जाइयो कुछ। गरम नी खाया करते, मुंह जल जागा मुंह। सेली करके खा, सेली। तजे बताऊं चौधरी, इस धर्म सिंह को देख के है ना, मेरी दही में आग लग जा। इस आग को दाब के राख, दाब के, टेम पे काम आवेगी, जिब सिलगाइए इस आग को, दाब के राख। जहर का घूंट पीऊं बैठा मैं। मुझे ही पता मेरे जी पे के बीत री। इन हरामियों ने मैं घर ते बेघर कर दिया। दुखी ना होवे रकमू, सारा हिसाब लिया जागा एक दिन। थाम के राख जी को थाम के, टेम आण दे टेम। ठीक है चौधरी साहब, इब मैं चलूं? चल्या जा, पर मैं तुझे एक बात बताऊं, एक चद्दर सी रख्या कर, थोड़ा मुंह पर को ढक सी ली और थोड़ा संभल के रहने की जरूरत है। मामला कुछ गर्म है भी। अच्छा, हाँ। चलो ठीक है चौधरी साहब। फोन कर दिए पहुंच के। माँ, मैं चलूं, मेरा रिजल्ट आवेगा आज। रुक जा बेटा, चले जाइए, कुछ खा पी तो ले। अरे माँ, मुझे भूख ना है। ज्यादा चिंता हो रही तुझे तो रिजल्ट की, ठीक रहेगा? अरे माँ, चिंता के, बस नू हो रहा एक बार पास हो जाऊं। रुक जा, मैं एक बार, 1 मिनट रुक, आ रही। कुछ खा पी कर जाइए। अरे अजय, के बात, नू क्यों खड़ा? वो पापा, माँ भीतर जा रही है एक बार, आज मेरा रिजल्ट आवेगा ना। अच्छा, कुछ खा पी तो लिया? ले पकड़ टिफिन और स्कूल में जा, कुछ खा लिए, कदी भूल जा। ठीक है माँ। अरे भागवान, इसे कुछ पीसे दे देती, कुछ खा लेगा, कुछ यार दोस्तों को खुआ देगा, कुछ लेता हुआ करूँ। ठीक कह रहे तुम, दे देते इसे 1-2 हजार रुपये, लियागा कुछ, कुछ खा पी लेगा। ले, ले यार दोस्तों को कुछ छिक छिक खुआ दिए। ठीक है बाबा, ठीक है माँ, नमस्ते। ठीक से जाइए। हाँ माँ। कुछ बोल ना सके, बस नैणा की नैणा ते बात हो गई, नैणा की नैणा ते बात हो गई। मन्ने बेरा भी ना लाग्या है ख्याला में तेरे, कद दिन ढळ्या कद रात हो गई, कद दिन ढळ्या कद रात हो गई। होई मुलाकात कुछ बोल ना सके, बस नैणा की नैणा ते बात हो गई। मन्ने बेरा भी ना लाग्या है ख्याला में तेरे, कद दिन ढळ्या कद रात हो गई। दिल का यो मामला गंभीर घणा, इब मेरी समझ ते बाहर हो गया, इब मेरी समझ ते बाहर हो गया। हाय पहली बार तेरा जो दीदार हो गया, मन्ने उस टाइम तेरे तै प्यार हो गया। हाय पहली बार तेरा जो दीदार हो गया, मन्ने उस टाइम तेरे तै प्यार हो गया। हो पहला थोड़े थोड़े थे रे दूर एक दूजे तै, फिर एकदम जमा पास हो गए। हो पहला थोड़े थोड़े थे रे दूर एक दूजे तै, फिर एकदम जमा पास हो गए। हो पहला तो हाँ दिल ने रे दिल तै मिलाया, फिर एक दूजे के रे खास हो गए। कुछ तो न्यू बात थी रे तेरे में अलग, जो बिन सोचे न्यू एतबार हो गया। हाय पहली बार तेरा जो दीदार हो गया, मन्ने उस टाइम तेरे तै प्यार हो गया। हाय पहली बार तेरा जो दीदार हो गया, मन्ने उस टाइम तेरे तै प्यार हो गया। हो बड़े प्यार तै ही मेरा नाम लिखिए, लिखूंगी रे लाऊं जद मेहंदी हाथां में। हो बड़े प्यार तै ही मेरा नाम लिखिए, लिखूंगी रे लाऊं जद मेहंदी हाथां में। हो करे सै तू कितना रे प्यार मेरे तै, देख ले ना जी भर के तू आंख्यां में। पहला अनजान थे रे दोनों ही जने, इब तो रे प्यार बेशुमार हो गया। हाय पहली बार तेरा जो दीदार हो गया, मन्ने उस टाइम तेरे तै प्यार हो गया। हाय पहली बार तेरा जो दीदार हो गया, मन्ने उस टाइम तेरे तै प्यार हो गया। यार, बड़े अकड़ू किस्म का आदमी है। देख लिया, फिर भी नहीं रोका। ये भी नहीं पूछा कि साइकिल कैसी है। इसे ना वहीं बताऊंगी। क्या बात है भाई, पास हो गए? हाँ, हो तो गया। फिर तो भाई दावत बनती है। दावत बने? दावत तो तेरे पे भी बने। मेरे पे क्यों? तेरी साइकिल नहीं आई नई। हाँ, ठीक कह रहे हो तुम, लेकिन आज तो मेरे पास पैसे नहीं हैं। अरे कोई बात नहीं, फिर कभी दे दिए। कोई नहीं, कल दे दूंगी दावत। कोई नहीं। पर याद रखना, कल मेरी तरफ से दावत है तुम्हारी। ठीक है। भाई, ये दवा दे देना जरा। राम राम अंकल जी। राम राम भाई। यहाँ कैसे है? अरे, वो रूपाली की मम्मी की तबीयत ज्यादा खराब हो रही है। अच्छा, अच्छा। उसी के लिए दवा लेने आया। जी, ले लो। अच्छा भाई। होगी भाई पेमेंट। ठीक है अंकल जी। माँ, माँ, माँ। आ गया अजय? हाँ पापा, आ गया। अच्छा रे, कैसा रहा रिजल्ट? तम ये मिठाई खाओ। अच्छा, बहुत बढ़िया भाई। आ गया बेटे रिजल्ट? हाँ माँ, पास हो गया, फर्स्ट आया। अच्छा, तैने तो म्हारा नाम रोशन कर दिया। हाँ कामना, पूरे गाम में इस बात की चर्चा होगी अक म्हारे छोरे ने फिर के तै टॉप करा। पूरे गाम में लड्डू बंटवा दे भी जा। तम चिंता ना करो, म्हारा लड़का एक दिन नाम रोशन करेगा म्हारा। एक दिन म्हारा छोरा अफसर बनेगा, अफसर। चल बेटे, कुछ खा तो ले, भूख लग रही होगी तुझे। अरे माँ, मैं बाहर तै खा के ही आया। चल, कपड़े तो बदल ले। चल, ठीक है। चल। अच्छा बताओ, क्या खाओगे? तुम बताओ, तुम्हें क्या खाना है? पार्टी मेरी तरफ से है ना, सो नो आर्ग्यूमेंट्स। चुपचाप बताओ, क्या खाओगे? चल, एक काम करेंगे, तुझे जो जो पसंद है उसे ही मंगा ले, वो ही खा लेंगे। तुम्हें समझ नहीं आता? बोला ना क्या खाओगे, जो पसंद है ऑर्डर करो चुपचाप। चल ठीक है भाई। भाई, एक तो पिज्जा और दो कोल्ड ड्रिंक। हाँ, तो और बताओ। Thank you भैया। अब की बार बिल मैं दूंगी। चलो छोड़ो। क्या हुआ? कोई नहीं, बिल मैं दे देता हूँ अब की बार। पार्टी मेरी तरफ से थी ना, कोई नहीं। लो भाई। यार, मुझे बिल्कुल अच्छा नहीं लगा। पार्टी मेरी तरफ से थी और बिल तुम्हें पे करना पड़ गया। अरे, तुम समझो पार्टी मेरी तरफ से ही थी। तुम्हारी तरफ से क्यों? अरे, पास होने की खुशी में। ओहो यार, मैं तो भूल ही गई थी कि तुम पास हो गए हो। हाँ, चलो अब। ठीक है मिस्टर, बस आज मेरी तरफ से पार्टी रह गई, लेकिन कल पक्का जरूर पार्टी करेंगे। अरे, कल की कल देखेंगे, पर अगर हमें प्यार तै कोई एक टॉफी भी खुआ दे ना, हम तो उसी में ही खुश हो जां। कोई नहीं, तो कल टॉफी भी और पार्टी भी। चल ठीक है। ठीक है, बाय। अच्छा, या बात है। उस्ताद, कुछ ज्यादा ही चेंज रहे दोनों। हाँ। देख नहीं रहे उस्ताद जी, डाला सच से बात कर रहे दोनों। अरे मैं सब देख रहा, इसे विजय वीर के लौंडे को कैसे गांव वालों के आगे नंगा करूं। उस्ताद, उससे बाप तू ही तो पता चले कि उसका छोरा किस रंग में रंग रहा। हाँ, सही कह रहा तू। उस्ताद, इससे बाप ने तो मेरे चाचा के छोरे सूरज नू तड़ी पार करवाया था। चिंता ना करे, सारा हिसाब लिया जाएगा। एक बार खिचड़ी पकन तो दे, ऐसा छौंक लगा दूंगा। कहाँ ढूंढूं, किस तै पूछूं, मुझे तो कुछ पता ही नहीं चल रहा। क्यों नहीं आ रही कॉलेज में? मैं तो उसके घर का भी नहीं पता। उसकी क्लास के जागतों तै पूछूंगा। अजय, सारा दिन हो गया बेटा, कुछ खाया भी ना, ना दूध पी ले ना। माँ। के बात, तबीयत खराब है क्या तेरी? माँ, मैं बिल्कुल ठीक हूँ, मुझे कुछ नहीं हुआ। ले बेटा, दूध पी ले, तू आराम कर ले, सारा दिन हो लिया, नहीं सो जा तू इब जा। अरे, के बात है? बैठ। अजय आजकल उदास उदास सा है, कुछ पूछा ना इसने तुमने? पूछा तो था, उसने कुछ बताया ही नहीं। क्या दिक्कत है? ऐसे समझ में नहीं आ रही म्हारी, तो वही कुछ देख ले, बुखार उखार तो ना? ना, वो तो ठीक है, पर बता रहा नहीं कुछ। अच्छा। हाँ भाई, आया। हाँ, कौन भाई? अंकल जी, मैं अजय, वो पास ही के गांव से हूँ। वो रूपाली घर पे है? हाँ, कोई काम था? हाँ अंकल जी। अरे अजय, तुम? जानती है इसे? हाँ पापा, ये मेरे कॉलेज में ही पढ़ता है, अजय। आओ अंदर अजय। आ जाओ। ठीक है बेटे, तुम बैठो, बात करो, मैं अभी आया। ये सब क्या हालत बना रखी है तुमने? 3 दिन हो गए, तुम कॉलेज भी नहीं आई। बस क्या बताऊं। बताओ। मेरी माँ हमें छोड़ के चली गई। ये सब कैसे हुआ रूपाली? बस दवाई चल रही थी उनकी, बहुत दिनों से बीमार रहती थी। फिर एक रात ज़्यादा ही तबीयत खराब हो गई उनकी, और फिर वो हमारे बीच नहीं, वो हमें छोड़कर चली गई। मेरे पापा और मैं अकेले रह गए अजय, मैं क्या करूं? तुम चिंता मत करो रूपाली, मैं हूँ। हमने सच्चा प्यार किया है। तुम चिंता मत करो, मैं रखूंगा तुम्हारा ख्याल। अजय, हमारा कोई नहीं रहा अजय। तुम शांत हो जाओ, अभी अंकल भी परेशान हो रहे होंगे। मैं चलता हूँ, ठीक है? शांत हो जाओ, शांत हो जाओ। रूपाली बेटे, ये लड़का कौन था? अच्छा लड़का था? पापा, ये वही अजय जिसने मुझे गुंडों से बचाया था। उस दिन बता रही थी जिसके बारे में? हाँ पापा, ये वही अजय था। अच्छा। बहुत अच्छा लड़का है। बेटे, लड़का अच्छा है, ये बात तो ठीक है, लेकिन गांव वाले क्या सोचेंगे तेरे और उसके बारे में? पापा, मुझे फर्क सिर्फ आपसे पड़ता है, ना कि लोगों से। वो और मैं एक कॉलेज में पढ़ते हैं, लोग सोच रहे हैं तो सोचने दो ना। आपको तो कोई एतराज नहीं है ना इसमें? बेटे, मुझे तो कोई एतराज नहीं है, लेकिन तू बहुत भोली है, इस दुनिया को नहीं जानती। ये जरा सी देर में बात का बतंगड़ बना देते हैं। पापा, ऐसा कुछ नहीं होगा, आप क्यों चिंता कर रहे हो? ठीक है। हीरा बेटे। हाँ उस्ताद। पंकज तै हफ्ता लाया, नहीं लाया? लिया उस्ताद। और उसका के रहा? जम्मा उस्ताद वहाँ तो आज। देर ना करिए वहाँ। नहीं उस्ताद। उस्ताद, वो देख। और आज तो धुर तै धुरलो सोई भी नहीं। तो हीरा, आ, आज चल। देखेंगे इसे। क्या बात मैडम, कहाँ जा रहे हो आज फिर? तुम्हें क्या मतलब, और तुम होते कौन हो ये पूछने वाले? अरे जो तू कहे हम तो वही बन जाए। दिमाग मत खराब कर, निकल यहाँ से। क्यों, तेरे बाप की जगह है या जो हम यहाँ तै निकल जा? हम तो यहीं रहोगे। ठीक है, तो तुम यहीं मरो, मैं तो चली। उस्ताद, या तो बेइज्जती धर दी। अरे तू अपनी बकवास बंद कर, आज इसके ही नखरे ढीले करेंगे। आ। अरे, ये तो शंभू का लड़का दिखे, शंकर। शंकर! उस्ताद, मैं चला जा सो यार। अरे आण दे। नहीं उस्ताद, चलो तम, यो ठीक टाइम नहीं है। पहला आज मैं इसे देखूं। यो ठीक टाइम नहीं है उस्ताद, चलो तम। ए कुलदीप, रामफल, अरे ये भाज के, लड़की पकड़ ली, आजा भाज के। रूपाली, रूपाली, रूपाली। रूपाली, रूपाली, रूपाली। अच्छा, लड़की के साथ बदतमीजी करता है? पहली बात तो कॉलर छोड़, मैं इसके साथ बदतमीजी नहीं, इसकी जान बचाने के लिए अंदर गया था। छोड़ो रे, क्या कर रहे मेरे लड़के के साथ तुम यू? म्हारे तै के पूछे, अपने लौंडे तै पूछ, ये अंदर क्या कर रहा था इस लौंडी के साथ? पिताजी, मैं तो बस इसकी जान बचाने के लिए अंदर गया था और इससे आगे का मुझे कुछ नहीं पता। बचाणा आया था, के करणा आया था? इसकी हालत तो देख ले पहले। अरे भाइयो, बिना माँ की लड़की है, इसे अस्पताल तो लेकर चलो, इसकी हालत तो देखो। रुक जा, रुक जा विजयवीर, रुक जा। भले माणस, कहाँ लेके जा रहा है? अस्पताल। अपनी दिखा रहा, अस्पताल ना जा बिल्कुल भी। अस्पताल जागी या, और यू जागा ना तेरा लाडला, यू जेल। जेल क्यों जाएगा? अस्पताल जाएंगे। जी मेरे लौंडे ने कुछ करा ही नहीं, तो क्यों जाएगा जेल? दूध का दूध और पानी का पानी हो जाएगा अस्पताल में। विजयवीर, कहाँ फिरा है तू, कहाँ फिरा? एक साइड को हो, चलण दे। चल, हम भी चलेंगे ना, चले ना। करण सिंह भाई, करण सिंह भाई, करण सिंह भाई। हाँ भाई, क्या बात है? आपकी लड़की का कुछ हो गया जी। हाँ? आपकी लड़की का कुछ हो गया, अस्पताल में लेके जा रही है जी। अच्छा। डॉक्टर साहब, अभी मेरी बेटी की हालत कैसी है? ऐसा है, बेटी की हालत सुधार में है। जब वे छोड़ गए थे, उससे बेहतर है। मैंने चेकअप किया, बीपी चेक किया इनका, अब सुधार है और मैंने चेकअप के लिए ब्लड भेज दिया। शाम तक मुझे उम्मीद है ठीक हो जाएगी। डॉक्टर साहब, मेरी अकेली लड़की है, कोई चिंता की बात तो नहीं? टेंशन लो, चिंता मत करो, ठीक हो जाएगी, घबराने की कोई बात नहीं है। तो क्या मैं इसको घर ले जा सकता हूँ अभी? थोड़ी देर वेट करो, ले जाना। जी। हीरा बेटा, मुझे तो नू लगे यो मामला उल्टा पड़गा। अगर एक बार लड़की को होश आगी भी, म्हारी तो लेणी हो जाएगी। उस्ताद, मैं जब ही नू हिले थे, इब जी भर तो जेल की रोटी खाणी पड़ेगी। बस साले, कुछ तरकीब सोच ले। उस्ताद, ये तो बचने की तरकीब दिमाग में तो आ रही। अरे बताता क्यों नहीं, इब मैं मुहूर्त काढूं के? उस्ताद, उस दिन वो वहां सी खेत में था नी, उसे ही डरा धमका से अपनी ढब कर लो, ना तो फेर मैं उसी छोरी तो मारू जा से। इब तो मुझे ऐसा लगे यू ही रास्ता लिकड़ेगा। तू उसे जाणे है के? बढ़िया ढाल, म्हारे गाम से ही है, हम ना जाणे ढाल तो हो सके। तो फिर एक काम कर, जा तू उसे बुला के ला। ठीक है उस्ताद। पता रे, लौंडा लौंडी पकड़े गए। वो शंकर लाया उन्हें पकड़ के। पता नहीं, कल को पंचायत है, उसमें चलेंगे जिब सारे, उसको पता लगेगा। पता चलेगा नहीं, पंचायत में चलेंगे। हाँ। आजा भाई, बैठ। क्या नाम है तेरा? प्रहलाद। अच्छा, न्यू बता, तन्नै उस दिन देखा के था? देखा था मैं सब कुछ था, पर तम न्यू बताओ के चाहो? भाई वाह, यू है काम का आदमी। देख बैठ तू क्या बात करी। हाँ भाई, बताओ क्या चाहो? ये है 10,000 रुपए। पंचायत में तुझे कुछ नहीं कहना। अर बाहर तै एक बोतल ले जाइए, अर बाकी बात यू समझा देगा तुझे। चिंता ना मानना शंकर भाई, तेरे ऊपर आंच नहीं आण दी। भाई वाह, आज एक और पार्टनर मिल गया। ध्यान से, आराम से, रुको, आजा। करण सिंह जी, मैं यहाँ इसलिए आया हूँ कि जो भी हुआ अच्छा नहीं हुआ। शंभू के लड़के ने बहुत अच्छी हरकत करी। धर्म सिंह, तुम सोच भी नहीं सकते मेरी क्या हालत है, मेरे जी पे क्या बीत रही, मैं ही जाणू। अगर अजय ना आता टाइम पे, तो पता नहीं रूपाली की क्या हालत होती। करण सिंह जी, मैं बखूबी समझ सकता हूँ कि इस समय एक बाप की क्या हालत होगी। उस शंभू के लड़के की हिम्मत कैसे हुई मेरी लड़की को छूने की? दर्द मुझे भी है, रूपाली मेरी भी बेटी जैसी है। तो चाहते क्या हो, क्या करें अब? देखो, गांव गवांड की बात है और मैं ये नहीं चाहता कि बात ज्यादा आगे बढ़े। आप रूपाली को समझाना कि पंचायत में शंभू के लड़के का नाम ना ले। उस शंभू के लड़के का कुछ ना कुछ तो इलाज होना चाहिए ना। पर चलो, आप आए हो तो मैं सोचूंगा इस बारे में। बहुत बहुत धन्यवाद, ऐसे ही ठीक रहेगा। ठीक है, अब मैं चलता हूँ और रूपाली बिटिया का ध्यान रखना। ठीक है। विजयवीर, साफ साफ अपने लड़के से पूछ, बात के थी? भाइयों, मैं पहले भी पंचायत को ये बात समझा चुका कि मेरे लड़के की मंशा कोई गलत नहीं थी, वो उसकी इज्जत बचाने के लिए खेत में घुसा था। और ये पंचायत कैसे मान ले इस बात को कि आपका लड़का निर्दोष है? लड़का और लड़की दोनों पकड़े गए ईख के खेत में और लड़की बेहोशी की हालत में थी। हाँ भाई, बात तो ठीक है भाई, इस लड़के के पास ना तो कोई गवाह है, ना कोई सबूत है। देखो जी, अब या गुत्थी कैसे सुलझे? लड़की बेहोश है, इब तो जिब वा होश में आवेगी, वही इस बात का पर्दाफाश कर सके। जब कोई गवाह नहीं जी, कोई सबूत नहीं है, तो इन्हें भी तड़ीपार किया जा, जैसे मेरे परिवार को सजा दी गई। तेरा केस अलग था कल्लन, बालकों ने कबूल करा था कि हम एक दूसरे से प्यार करें। प्रधान, यू दोगला रवैया नहीं चले। फैसला तो होणा चाह, गुनाह तो गुनाह है। उस दिन ना लगा इतनी वार जिस दिन इसी गैल करया फैसला। ठहर जा शंभू, सजा भी मिलेगी, पहले इल्जाम तो साबित हो जाण दे। अजय, जो तेरे पे इल्जाम लग रहा, उससे बचने का कोई सबूत है तेरे पास? प्रधान जी, वहाँ एक आदमी तो था, पर गांव वाले मेरे पे एकदम से टूट पड़े तो मैं उसकी शिकल ही नहीं देख पाया। वो अगर यहाँ आ जा तो सब साफ हो जाएगा। हाँ जी प्रधान जी, मैं था वहाँ पे। हाँ, तो फिर वहाँ क्या देखा आपने? प्रधान जी, मैं नहीं देखा जी कुछ भी। अरे भाई, डरै ना, साफ साफ बता, के देख्या, के हुया वहाँ? प्रधान जी, अजय एक लड़के को गोद में उठा के इनके खेत में लेके जा लग रहे, यो देख्या जी। प्रधान जी बिल्कुल झूठ बोल रहा। मैं उसे उठाने के लिए नहीं, उसकी इज्जत बचाने के लिए वहां गया था। हाँ, ये बिल्कुल सच बोल रहा है। अरे रूपाली बेटा। और अजय ने ही मेरी जान बचाई थी। और जब तक गांव वाले आए थे, तब तक तो शायद मैं बेहोश हो गई थी, तो मुझे कुछ याद नहीं है उसके बाद का। देखो भाइयो, जो लड़की ने बयान दिया, उसके हिसाब तै लड़का तो है बेगुनाह। अब उन आदमियों का पता करना पड़ेगा, या हरकत करी जिसने। अच्छा रूपाली बेटा, इनमें से है यहाँ पे कोई जो तू पिछाण सके? नहीं अंकल, इनमें से कोई नहीं है। देखो भाई, यहाँ किसी की शनाख्त नहीं हुई अर ना कोई पिछाणा गया। इस पे बाद में विचार करा जाएगा। तो आज की पंचायत या समाप्त करी जाए यहीं। चलो भाई। ठीक है, ठीक है। देख भाई शंभू, अपने लड़के की हरकतों पे लगाम लगा। हम नहीं चाहते कि कुछ गलत हो। ठीक कह रहा भाई तू। शंभू, हकीकत तुझे भी पता और हमें भी पता। यूं तो मैंने इन दोनों बालकों को समझा रखा था, हम और तू गांव के जिम्मेदार आदमी। बिल्कुल, बिल्कुल। हाँ। भाई विजयवीर और भाई करण सिंह, तमने समझदारी का बहुत बड़ा सबूत दिया। और मेरे में तो जितनी एक अकल थी, तमें पता ही है। भाई, तमने बहुत बात समझी, उसके लिए बहुत बहुत धन्यवाद। माणस हो तो थारे कसे, अरे म्हारे कसे बावळे तो कुछ ही कह दे मुंह पाड़ के। ठीक है शंभू, आगे से ध्यान रखना। भाई, बिल्कुल ध्यान रखेंगे। अरे नालायक, मैं के सुन रहा हूँ? मुर्की पहरे, काले लत्ते पहरे, दिमाग खराब कर रखा तै। माफी मांग ले, माफी। बहन जी, मुझे माफ करो, आगे से गलती नहीं होनी। ठीक है। मर जा मेरी आंखों आगे तै। काले लत्ते पहरे, गुंठी, मुर्की, कटिंग देख की ढाल का करवा रहा नालायक। बुराई पे टांग दिया मैं। भाई विजयवीर, मुझे कुछ ऐसा लगे, ये दोनों एक दूसरे ते प्यार सा भी करते दिखे हैं। हाँ, मुझे भी ऐसा ही लगे। अच्छा, फिर तड़की चले ना रिश्ता पक्का करने? हाँ। हैं? चल। पहली बार तेरा जो दीदार हो गया, मन्ने उस टाइम तेरे तै